काली नाडी रे श्याम ने मैं कोट कोट करूं प्रणाम। शरण आयां री लाज राखियो। धणी म्हारो हेलो सुण्यो बेगा आ। खैर, थे तो सगळा समझदार हो। भभूता सिदरी और नखतबना रो पांच धाम रो तीर्थ है, थाने ध्यान होवे तो पांच धाम है नखतबना री, कम कोनी है भला। प्रथम धाम सोलंकिया री ढाणी, जठे निर्जन बाबे तपस्या करी, धूणो चेतन होयो। निर्जन बाबे भभूति म्यादल सिंह ने दीनी, भभूति भभूता सिद्ध प्रगटिया। दूसरी धाम काली नाडी, जठे भभूता सिद्ध जी महाराज एवड़ लेर गया, चोर नाग पियो और शरीर छोड़ दियो, देवलोक हो गया। तीसरी धाम चारण वाला 80 आलडी रे ऊपर, कानजी री ढाणी रे मायने, जठे नखतबना भभूता सिद्ध दादे रे चौथी पीढ़ी रे मायने अवतार लीनो। और चौथी धाम है गिराचर, जठे महेशनाथ जी महाराज आज तपस्या करे है। नखतबना रा बाबे रे बेटा भाई है, पुराणो नाम जन्म रो मूल जी बाबो कह्या करता छोटा थका ने। आज कनफाड़ा नाथ पदवी रे मायने मिलिया है, जण महेशनाथ जी नाम हूं जाण्या करे है। पांचवो धाम है कोलाई जी रो नावण, श्री कोलाई जी, जठे 68 तीर्थां रो गुरु है, हगळा तीर्थ करी आवे, लेकिन कपिल मुनि रो जिते नावण नहीं करे नी, जिते नावण अधूरा होया करे। बाकी वैद जी कहे नावणे री कठी जरूरत ही कोनी, मन चंगा तो कठौती में गंगा। पांच धाम रो तीर्थ है, भक्त लोग याद करे। हमें तो गांव गांव रे मायने, ढाणी ढाणी रे मायने, घर घर रे मायने नखतबना री और भभूता सिद्ध दादे री सजना धामां बणी हुई है और घर घर रे मायने सेवा है। लेकिन भक्त लोग याद करे और बना रा गुणगान करे और कहवे, अरे हंसला बीरा रे। अरे हाली म्हारा हंसला। हाँ, बड़ा हमें खाण लायक रो है। अरे हालो रे धूणे वाली धाम। अरे नखतबना री धूणे पड़ी जड़ो जबरी से। लागेला, हाली म्हारा जीवड़ा। अरे अरे पांडरी नाटी नाटी अरे हंसला। अरे हंसला, भीखो सिद्धां वालो दास। अरे भीखो सिद्धां वालो दास। सगळा बड़े भाव, आपां रे ई धाम री जयकार लगाणी। बोले पांडरी नाडी धाम की, बोलो सिद्ध श्री नखत बना की, बबूता सिद्ध महाराज की। हंसला हालो धूणे वाली धाम, धाम गया रंग बरसे। सिद्ध पुरुषां रे शरणे गया भाई रंग बरसे। और नखत बना रे आगे जिको कोई भी भगत है, अगर आपरी आत्मा लेर भूल गयो और आत्मा लगार बठे भभूति ले लेनी भगतां, तो बांरा कष्ट मिटिया, इमें कोई फर्क नहीं है। बिना कोई मैं नहीं, कोई मैं है, बिना कोई टालण वालो कोई नहीं है। ऐसी एक सिद्धि पुरुषां री या लीला है, नखत बना री और बबूता सिद्ध दादे री। तो तपती तो पड़े है भला, थोड़ो तपिया, तपिया बिना कईं ठा को पड़े। बाबा जी घणो तपो के हाँ बेटा जी जाणे मारो। जो तपणो पड़े, तपिया बिना कुछ नहीं है। थे तो सब लोग सरो।